संगवारी हो, राजधानी रायपुर ले एक ऐसे मामला आगू हे, जेला सुन के आप मन भी आश्चर्य में पड़ जाहू। इहाँ एक महिला हे, जेकर नाम वर्षा गोस्वामी बताया जात हे। ओहर महिला पुलिस थाना म जाके अब आत्मदाह के प्रयास करे हे। ओहर पहले खुद ऊपर जो ज्वलनशील पदार्थ छिड़किस, ओकर बाद म आगी लगा के सीधा महिला थाना के अंदर म घुसे के कोशिश करिस। ये सब भगदड़ ला देखत हुए जो वहाँ के महिला थाना के कर्मचारी हे, ओमन कपड़ा ला से ढकिस अउ आग बुझाए के प्रयास करिस। ओकर बाद म महिला ला अभी तत्काल डीकेएस अस्पताल ले जाए जाए, जहाँ ओकर उपचार जारी हे। संगवारी हो, ये बात बताया जाथे कि ओकर पति जो शिवम गोस्वामी हे, ओहर ओला काफी तकलीफ देवत रहिस, एकर वजह से ओमन के काउंसलिंग महिला थाना म रहिस हे। फिर अचानक से वर्षा गोस्वामी हर अपन ऊपर म आग लगा के ए घटना ला अंजाम दिए हे। संगवारी हो, उहें ओकर बहनी हर बताइस के ओकर जो पति हे, ते हर ओकर ऊपर बहुत अत्याचार करत रहिस हे, जेकर वजह से ओकर दीदी हर ए कदम उठाए हावय। संगवारी हो, ये बात भी बताया जात हे कि दोनों झन प्रेम विवाह करिन हे, ओकर बाद म ही ओमन दोनों के बीच विवाद शुरू हो गे अउ ये विवाद ह अतना बढ़ गे कि ये घटना हर घटित होए हे। त संगवारी हो, अगर शादी बिहाव करे हो तो एक दूसर ला समझ के बिहाव करव अउ ओला निभाए के कोशिश करव। अगर निभत नहीं है तो अलग हो जाओ, फिर अपन आत्महत्या करना या हत्या करना कहीं भी तरीके से उचित नहीं है, आप ही मन के नुकसान होही। अउ ए घटना के बारे में आप मन का सोचथो, कमेंट सेक्शन में जरूर बताओ। इसने खबर देखत रहो हमारे चैनल ठिया छत्तीसगढ़।